जी नमस्कार। एगो होला दिल से बोलवावल आ एगो होला कि ना भाई हम फॉर्मेलिटी निभावत तनी ये न होला। लेकिन हम बता दी कि काल लखनऊ में नु लखनऊ में फिल्म फेयर अवार्ड ई माने पहला बार होता भाई भोजपुरी इंडस्ट्री में। एमे सारा स्टार लोग एक जगह जमा होइलो माने जमावरा लगाइलो। ओइमे हमरा पता लागता जे हीरोइनो लो आवता तो बहुत लोग हीरोइन बा जे जे जे, जे कि पावर स्टार पवन सिंह के देखे ना चाहे लो उहो लो आइलो। लेकिन हम एगो बात बता दी रहुआ के कि जेकरा से ना जमेला जेकर कहल उ ना कर पावेले ओकरे उनका से नफरत होला ओकरे न उनका से नफरत होला बाकी केहू के नफरत ना होला। अच्छा हमरा के एगो बात बताई पावर स्टार पवन सिंह से हमरा माने जब पर्सनली कोनो चीज के फायदा रही तबे न हमरा नफरत होई उ ना करी तो नफरत होई आ को दी तो उनका ले प्यारा केहू ना होई। अच्छा तू हमरा के बतावो जे इतना दिन संगे रहलू तो 3-4 साल बात होता है ना सुनी ना 3-4 साल तू संगे रहलू तो तारा तो मिठाइयों ले मीठ पवन सिंह लागत रहले। हम पवन सिंह के सारा अपडेट देंगे, आप जुड़िए हमारे चैनल से। पवन सिंह तो बड़ा मिठाइयों ले मीठ लागत रहले लेकिन अब ओकरा बाद तारा बुरा लागे लगले बीच में तू कई बार कोशिश कइलू मिले के इनका से लेकिन उ बाइकाट कर देले पवन सिंह तो बाइकाट कर देले। लेकिन बड़ा भी जोड़ मौका बा काल लेकिन काल एगो मौका बा तहार सामने आंख में आंख ना मिला पैबू गाना कइले बड़ा पवन भैया आंख से आंख ना मिला पैबू हो। अरे बाप रे मिला पाओगी तुम। अभी तो इहो सोचा जाता कि धुरंधर भैया पवन सिंह के आंख से आंख हमरा तो एगो और बात बुझाता। लेकिन एगो बात हम कहता नहीं सबसे हटके के केहू को धुरंधर भैया होगा चाहे पवन भैया होगा सब जना एकदम माने सब कुछ भुला जालो आ अवार्ड में जालो काहे भुला जालो जी केहू के रे तो करी या केहू के भुला जाई हैं ई कहा के देना माफी मांगा तू मीडिया के सामने रे तो कहले बड़ा नु मीडिया के सामने तू बोका बहलेल कहले बड़ा नु माफी मांगो मीडिया के सामने कह जे मेरे बड़े भाई है और मैं देखिए आज साथ में वो बड़े भाई के साथ और जो भी हुआ उसके लिए मैं क्षमा प्रार्थी हूँ और हमसे कोई गलती हुआ है तो ये अलग बात बा जौन साथे साथे रहल बड़ा सन जौन नीति कोई मतलब अलगे से टून सुनना होला एगो कान भरल उ कइले बड़ा सन ए तो है ना सुनी लोग कहला नु कि जब केहू गलती करी नु तब उ गार्जियन के भोगे के पड़ेला नु तो उहे हाल बा। देखिए एगो और बात हम लोग बता दी कि काल इवेंट ना अवार्ड बा माने ई पहिलका होता का जी पहले होता भोजपुरी में पहला बार होता फिल्म फेयर आप पहला बार में एगो और बात हम बता दी कि पहला बार में सारा स्टार जुटत रहे इहो पहले बार होता ना तो उनकर प्रोड्यूसर करावत रहा नु तो उनका के बुला लिया इनकर प्रोड्यूसर कहे तो इनका के बुला लिया ठीक बा। लेकिन सबसे बढ़िया बात ई खबर बा कि काल सारा लोग जाई अक्षरा सिंह भी जाई हैं काजल राघवानी भी आई हैं सारा लोग आई आ रउआ सब इंतजार करम हमनी के वीडियो के हमनी के एक अपडेट डालम सर रउआ लोग के बहुत लोग बात जे आँख ना मिला पाई पावर स्टार पवन सिंह से लेकिन जरा आँख में लाज ना हुई तो केहू से मिला ली मिले तनी अगला वीडियो में ज़्यादा से ज़्यादा चैनल के वीडियो वाला शेयर करी सब्सक्राइब करी लाइक करी आ एगो और बात बा तनी सब प्यार दुलार दिल हो बहुत मेहनत हो जाता तनी दाढ़ी गोड़ी बढ़ हो जाता। मिलता नहीं अगला वीडियो में तब तक के लिए नमस्कार।